हेलो। आ गेलियो वारिसलीगंज प्रखंड के बागी बरडीहा गांव स्वर्गीय शीतल प्रसाद जी के श्रद्धांजलि सभा में शामिल होवे ले। यही के पैक्स अध्यक्ष छलथिन आ इनकर चित्र पर देखो सब लोग बारी बारी से घर के और जे भी अतिथि एलथिन हल सब औरत बानी सब पुष्प चढ़ा के श्रद्धा सुमन अर्पित कर रही। हम भी पहुंचलिए और स्वर्गीय शीतल प्रसाद जी के चित्र पर पुष्प चढ़ा करके श्रद्धा सुमन अर्पित कैलिए। बड़ी नेक दिल इंसान हलखी शीतल प्रसाद जी। एक बाद यहाँ भी वही हो गलो जे सब जगह होबो को, कहे के मतलब जहां भी पहुंचो यो हमार फैन फॉलोवर के जमघट लग जाको और वही काम ही बागी बढिया में भी लग गलो। यहाँ तुम्हारे समझ में ही नहीं लो, बूढ़ा से लेके जवान से लेके औरत और बूढ़ी तक हमार फॉलोवर हलथुन। बड़ी खुशी होलो, आगे देख लो। सारा हमार फैन फॉलोवर हथुन, कोई लोको पायलट हो तो कोई इनकम टैक्स अफसर हथुन। ढेर मनी इतने बड़का बड़का हस्ती लोग यहाँ पर हथुन मिलल थुन। बहुत अच्छा लगलो कि हमार सब इंतजार कर रहथुन। जरा सबके धन्यवाद कि इतना हमार वीडियो के चाहो को मगी के चाहो। फेसबुक पर सब पर देखो कि चलो इसी तरह प्यार दुलार के लोग हो, हम सब मगी के आगे बढ़ते रहे। धन्यवाद। लगा के लोग वीडियो बना रहे ई लगो ऐसा के चश्मा हम कह रहे सको, लेकिन चश्मा हम लगैले रहिए, टंगल रहे, लेकिन टंगल अच्छा लग रहा है। अब मगी की तौलिया तो है यहाँ के गमछिया है ना भाई, गमछिया। हाय कर देता मेरे। ये तो गमछिया पहचान में है। प्रणाम प्रणाम प्रणाम, हाय हेलो कर लीजिए कम से कम। हेलो। श्रद्धांजलि सभा में शामिल होवे ले ढेर सारा लोग पहुंचल हलथिन बागी बढिया गांव में। एने देखो मौर्य शिक्षक संघ गया के टीम पहुंच गेलखिन श्रद्धांजलि अर्पित करे ले, श्रद्धा सुमन अर्पित केलखिन, चित्र पर पुष्प चढ़ेलथिन। ओकर बाद और जो लोग आल हलखिन लोकल स्तर पर और दूर दराज के जे भी एलथिन हल, सब लोग स्वर्गीय शीतल प्रसाद जी के चित्र पर पुष्प चढ़ा करके श्रद्धा सुमन अर्पित कर रहलथिन हन। ई मौका पर जे जे लोग एलथिन हल सबके लिए भोजन के भी व्यवस्था हले पंडाल में और पंडाल में देखो पूरा भोजन के तैयारी चल रहा है, सब लोग खा पी रहलथिन हन और डॉक्टर बसंत जी पूरे निगरानी कर रहलथिन हन ई कार्यक्रम के। यहाँ से जैसे ही निकलियो हम पहुंच गेलियो मुखिया जी के संरक्षण में। बागी बरडीहा पंचायत के भूतपूर्व मुखिया राजेंद्र जी अभी राष्ट्रीय लोक मोर्चा, राष्ट्रीय लोक मोर्चा मैंने सरकार के पार्टी में है। मुखिया जी अभी बागी बरडीहा के प्रतिनिधि। यहाँ से फिर जैसे ही आगे बढ़लियो फॉलोवर्स फॉलोवर्स फिर खेले लगलियो। फोटोग्राफर साहब भी हमारे फैन फॉलोवर हथुन, सबसे ज्यादा हमरे फोटो खींच रहा है ना। और पर देखो को वीडियो इंस्टाग्राम पे। अच्छा, इंस्टाग्राम फेसबुक पर। बहुत बहुत धन्यवाद, लेकिन सबके खींचो, ये सभी बहुत लोग एलथिन सबके फोटो खींचो। धन्यवाद। जैते जैते देखो फिर मिल एगो फैन फॉलोवर हमर बसंत जी का साला होते। कौन हॉस्पिटल में हो? पटना। अच्छा, चलिए, बहुत बहुत बधाई। हाँ, ये बसंत जी के साड़ू, मैंने जे भी आयल जो फैन फॉलोवर यहाँ मिल रहा था नया खाए से लेके। हो जाओ तो और इतना बड़ा धन्यवाद। फैन लिया हमें।